न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला जय जोहार। अउ अभी बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर ला फटाफट अंदाज म देखे के। त चला देखथन खबर हकन के। छत्तीसगढ़ म आरक्षण म चलत हे सियासत, राज्यपाल ले कांग्रेस विधायक मन करिस मुलाकात, मंत्री लखमा कहिस, हमार मंशा अनुरूप नइ मिलिस आश्वासन, रमन सिंह कहिस, सरकार के निर्देश म नइ चलय राज्यपाल। बिलासपुर म शनिवार के कोरोना ले एक महिला के मौत होए ले स्वास्थ्य विभाग म मचिस हड़कंप। उहें, महिला के 21 साल के बेटा भी हे संक्रमित, जेकर अस्पताल म चलत हे उपचार। ट्रेसिंग टीम श्रीराम टावर्स क्षेत्र के घर मन म करही सर्वे। कांकेर बस्तर अंचल म एक बार फेर नक्सली मन के जन विरोधी मानसिकता आइस आघू। नारायणपुर, रायनार अउ बटुमपारा तीर सड़क म पथरा अउ पेड़ गिरा के ओरछा मार्ग ल करिस बंद। मौका म नक्सली मन लगाइन बैनर पोस्टर। उहें, कांकेर जिला म सड़क निर्माण म लगे जेसीबी अउ ट्रैक्टर म लगाइस आगी। प्रदेश म पाछू 2 दिन ले होवत बरसा के कारण मार्च म अब तक जमके गिरिस पानी। रविवार शाम के राजधानी रायपुर, भिलाई, दुर्ग अउ राजनांदगांव सहित पश्चिम छत्तीसगढ़ के कई हिस्सा म जमके होइस बरसा। मौसम वैज्ञानिक कहिस, आघू 2-3 दिन अउ रही अइसनहे मौसम। भिलाई इंस्टीट्यूट ऑफ टेक्नोलॉजी कॉलेज दुर्ग म पढ़इया बीटेक के छात्र ह फांसी लगा के कर लिहिस खुदकुशी। स्टूडेंट के रोहित देवांगन के रूप म होइस पहचान। नारायणपुर जिला के रहइया ह दुर्ग म किराया म रहिके बीटेक चौथा सेमेस्टर के करत रहिस तैयारी। कवर्धा म ट्रैक्टर के चपेट म आए ले 6 साल के बच्ची के होइस मौत। उहें, माता-पिता अउ भाई हे घायल, जेमन ला पंडरिया के अस्पताल म कराए गए हे भर्ती। कुंडा थाना क्षेत्र के ग्राम कोड़ापोरी के हे घटना। कोरबा के दादर खुर्द इलाका म खतरनाक कोबरा एक घर म घुसर गइस, जेकर बाद वो घर के अंदर ही फन फैलाए बइठे रहिस। ये देख घर के लोगन स्लैब म बइठे रहिन, नीचे उतरे के नइ होइस हिम्मत। सांप के रेस्क्यू करे के बाद उतरिन नीचे। दुर्ग म डेटिंग फ्रॉड केस के एक अउ मास्टरमाइंड दुर्ग पुलिस के लगिस हाथ, जेमन डाटा खरीदी के बाद लुभावना मैसेज देके करत रहिस ठगी। पकड़े गए युवक समेत दू युवती ल ट्रांजिट रिमांड लेके कोलकाता ले लाए गइस दुर्ग। बिलासपुर के सरकंडा थाना क्षेत्र म एक महिला ल आईटीआई म नौकरी लगाए के झांसा देके 3 लाख रुपया के ठगी करइया आरोपी ल पुलिस ह धमतरी ले करिस गिरफ्तार। ठग ह महिला के भाई ल आईटीआई के अफसर ले पहचान होए के बात म करिस ठगी। सीतापुर म साहू समाज के द्वारा भक्त माता कर्मा जयंती के अवसर म विशेष कार्यक्रम के आयोजन करे गइस। सीतापुर के बाजार रोड स्थित शिव मंदिर म भक्त माता कर्मा के जयंती के अवसर म साहू समाज सीतापुर के द्वारा भव्य कार्यक्रम के आयोजन करे गइस। मोटरसाइकिल रैली, महिला मन के द्वारा विशाल रैली के आयोजन करे गइस। भव्य भंडारा के भी आयोजन करे गइस। छत्तीसगढ़ शासन के खाद्य अउ सांस्कृतिक मंत्री अमरजीत भगत के भी आना प्रस्तावित रहिस, कारणवश रद्द हो गइस। कार्यक्रम बहुत ही पावन त्यौहार के रूप में हम लोग को मनाया जाता है। भक्त माता कर्मा की जयंती मनाई जाती है, जो साहू समाज, एक तेली समाज का मुख्य पर्व मनाया जाता है, जयंती के रूप में मनाया जाता है इसको। और प्रतिवर्ष की भांति इस बार भी इसे भव्य रूप में मनाया जा रहा है। साथ बाइक रैली निकली और अभी कार्यक्रम भी बहुत ही अच्छे तरीके से आयोजन हो रहा है और बहुत ही जो बुजुर्ग हैं, 70 वर्ष से बड़े लोग हैं, उनको सम्मानित भी किया गया है साहू समाज की ओर से। माता कर्मा का आज जयंती समारोह मनाते हैं हर साल, वही कार्यक्रम आज चल रहा था। अच्छा, अच्छा, आज भव्य शोभा यात्रा भी निकली। हाँ, वो हर साल के भांति इस साल भी शोभा यात्रा निकला है। जिला आबकारी विभाग बलौदाबाजार थाना राजा देवरी ग्राम चांदन म घर ले 3400 किलो महुआ लहान, 150 लीटर अवैध कच्चा महुआ शराब के संग फैक्ट्री के आबकारी विभाग करिस भांडाफोड़। आरोपी लाभू राम साहू के घर के तलाशी लेहे म होइस खुलासा। बेमेतरा म अयोध्या के तर्ज म नवागढ़ म बनही भव्य राम मंदिर। मंदिर स्वरूप के मॉडल नक्शा होइस जारी। 25 करोड़ के लागत से बनाए जाही अयोध्या जइसे भव्य राम दरबार। 2 साल पहिली रामनवमी म संसदीय सचिव गुरुदयाल सिंह बंजारे ह करे रहिस घोषणा। मंदिर बनाए के पहिली चरण होइस संपन्न। अयोध्या ले माटी अउ जल लेके पहुंचही विधायक के प्रतिनिधि मंडल। अगले महीना हो सकत हे मंदिर निर्माण के भूमि पूजन। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।